तो संगवारी हो, ये पहुंच गेन स्कूल पारा, ये हर स्कूल, और ये जगह है पुलिस वाला के घर, ओकर बेटा के होथे शादी, तेमे बजाबो हमन गड़वा बाजा। राम राम, जय जोहार संगवारी हो। त आज हरे 29 फरवरी, त हमर गड़वा बाजा आज से चालू होथे। महू बजा लेथों अलवा जलवा, त आज सब बजा लेथों अलवा जलवा, त वीडियो में बने रहा। अउ हमर गांव के टॉप के बाजा पार्टी कहलाए जाथे। तारीफ नहीं करत हूँ, सही है तेला बता दो। काबर पहली मैं नहीं जात रहूँ ना, त मोला भी लगे कि अच्छा है पार्टी है कि। हाँ, त मैं अभी भी जाए चालू करे हूँ, त टॉप के बाजा पार्टी त लगवाना रही ना, त कमेंट कर दो, ठीक है। हाँ, कब ले चालू है इसका बाजा पार्टी ये वाला? मनोज ले पूछो। संगवारी हो, बहुत पुराना बाजा पार्टी, लगभग 20-25 साल, जो कि सियान मन बजात रहिस हे। ये तरफ उभरते कलाकार सूरज निषाद, एकू साहू और मनोज निषाद, जो कि गायक है अभी। अउ ए तरफ बहुत पुराना निसनहा मास्टर। त संगवारी हो, ए डहर हमर बाजा गाजा मन तैयार हो गए। ए दे तैयार करत हे, एम्पली लगात हे। ए दे जाए के तैयारी कर डरे हे अपन। त निकल गए हमन आबादी पारा से स्कूल पारा जाए बर, बाजा गाजा ला धर के। अउ चलत हे हमर योद्धा मन आगे आगे। जरूरत के बाजा मन ला धर ले हन, बुलाए हे, चुरमाटी जाना हे करके। अउ ए तरफ रुके हन हमन मेन बजकरी, जो कि केसियो मास्टर भी और बाजा भी बजाथे, रामचरण निषाद जी, देख सकथो आप मन। अउ ए तरफ एकूराम साहू जी, वो भी बजाथे बेंजो, अउ साथ में कामता निषाद जी। तो संगवारी हो, ये पहुंच गेन स्कूल पारा, ये हर स्कूल, और ये जगह है पुलिस वाला के घर, ओकर बेटा के होथे शादी, तेमे बजाबो हमन गड़वा बाजा। तो सजत हे मड़वा। त संगवारी हो, इहाँ आए के बाद पता चलथे कि आज नी जाना हे चुरमाटी खने ला, काबर कि आज गुरुवार हे, 29 तारीख 2024, गुरुवार के नी खने कथे, तिकर कारण कल हे सब चीज ह। त आगे वीडियो देखे बर सब्सक्राइब करके रखे रहाव।